तोर छेरी का आधार कार्ड हे? हेलो दरोगा साहब। कहाँ ले आज जीते हैं? अरे तुमन का कुकुर बिलई असन लड़त? अरे सुनो, सरकार ह ना नया योजना निकाले हे, जेन ह फार्म भरही ओला 2 लाख रुपया मिलही। अरे सच में? लगथे मोर अब किस्मत बदल जाही। हाँ, तोर किस्मत बदल जाही, लेकिन ओकर से पहिली आधार कार्ड निकाल। का आधार कार्ड? एकच कन रुक, हमन घर ले धर के आत हन। चलो रे। A few moments later. चलो रे, चलो जल्दी, 2 लाख मिलही। अबे मैं तो मोर डौकी के नाम से तको भरूं रे, शादी में तब होला। मैं हा तो अपन डोकरा बाबा के नाम से भी भरूं रे, मर गे त का होगे? तो चलो जल्दी चलो तो। अबे मोर पहली होही, अबे मोर पहली होही रे, मोर। अरे तुमन का कुकुर बिलई असन लड़त हव? सबो झन के फार्म भराही। अउ सुन लो, एक आध फार्म के 200-200 लगही सब झन ला। ए साहब, ते आधार कार्ड मंगाए रहेस का? अउ राशन कार्ड निकाल। गाय पाले हस? हाँ। गाय के साथ फोटो दिखा। गाय के साथ फोटो? अरे यहू सरकार के नियम में हे। तो गाय ल तो बेच डरेन। मुर्गी पाले हस? हाँ। मुर्गी के साथ सेल्फी दिखा। डोकरी सन फोटो ले जाथे, वो भाग जाथे। अरे तो भागत भागत सेल्फी लेत ला। मोर छेरी बोकरा के नाम से भी पैसा मिलही का साहब? तोर छेरी बोकरा मन चुनाव वोट डालत होही त जरूर मिलही। लाइन में लगाए रहे हंव साहब, लेकिन दू ठन बोकरा तो चुनाव वाला मन खा दिस। तोर छेरी का आधार कार्ड हे? आधार कार्ड तो नहीं है साहब, फोटो हवे। चल बे, फोटो में नहीं मिले, तोला बस मिलही पैसा, चल जा। अरे वो तो फार्म के पैसा ल कोन दिही? ये ले। साहब, 2 लाख नहीं, 4 लाख चाहिए। काबर बे? ते कोई वीआईपी आदमी है? हाँ, मैं वीआईपी आदमी। अच्छा। हाँ, चल ठीक है, ते वीआईपी फार्म के 400 भर दे। 400 काबर? फार्म तो फोकट हे का? अरे फार्म फोकट हे, फार्म भरौनी 400 लगथे। का होगे रे? काबर भीड़ लगा हो? सरपंच साहब, एक झन जिला कार्यालय ना, एक झन साहब आहे, हमर मन कर 200-200 ले फार्म भरौनी अउ 2 लाख मिलही कि। रहा तो मोला देखन दे, कोन साहब आहे। कहाँ ले आए जी? जिला कार्यालय ले आए हंव जी। तोर आईडी कार्ड देखा। आईडी कार्ड ला आज धो के सुखो दे हंव, बरसात में फिज गे रिहिस। ठीक है, तोर बैच नंबर देखा। वाह, ओला घर में चार्जिंग चघा के आए। नंबर कब से चार्जिंग होय ल धर लिस? ये आधुनिक आईडी हे, चार्जिंग होथे। सरपंच साहब, नाम के कोनो योजना नहीं है, मोला तो फर्जी लगा। हेलो दरोगा साहब। कहाँ के अफसर हस? ये यूट्यूब कंपनी से आए हंव। का यूट्यूब करत हस बे? चल अब थाना कंपनी। ए साले गंवार मन कइसे जान रिहिस? त संगवारी हो, कोनो भी सरकारी योजना में पैसा जमा करे ले पहिली संबंधित कार्यालय और सरकारी वेबसाइट में जरूर चेक कर ले करव। अउ अइसने फर्जी लुटेरा मन के झांसा में आए से सावधान रहव। त संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही त कमेंट करके जरूर बताहू। वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू।